नमस्ते प्रणाम। हम कुछ यूट्यूबर कुछ सिंगर लोग से ये कहल चाहतनी कि खुद के फेमस होके खातिर खुद के तनी मुनी व्यू खातिर भोजपुरी के माई बहिन मत कर जा। ये सब छोड़ द जा, बहुत गंदा चीज बा। अरे भोजपुरी हमनी के माई हई। एक दूसरा सिंगर के बुराई करके एक दूसरा सिंगर के मत लड़वा जा तनी मुनी व्यू खातिर। ये सब कुछ नहीं खे। सबसे अगर करे के बा, फेमस होके के बा तो कुछ बढ़िया काम कर जा, बढ़िया न्यूज बनावा जा, बढ़िया गाना गावा जा, अश्लील गाना मत गावा जा। अरे कोनो फायदा नहीं है। ये सबसे ज़्यादा दिन के फेमस ना होकबा जाए, कुछ दिन खातिर फेमस होकबा जा, फिर आज बजा नीचे। ये चलते हमेशा खातिर फेमस होके खातिर कुछ बढ़िया काम कर जा, कुछ बढ़िया गाना गावा जा। जाके देखा जा बॉलीवुड अब पंजाबी के ओमे इतना किचिर किचिर ना होला, इतना गंदा गंदा काम ना होला। एक दूसरा में लड़वावल, एक दूसरा के बुराई, ये सब काम छोड़ दा जा सिंगर लोग, यूट्यूबर लोग, ठीक बा। और ना तो पब्लिक, सब पब्लिक मिल के बड़ी मार मारी कि फिर ध्यान रही। अगर वीडियो अच्छा लागल होके तो लाइक करी, सब्सक्राइब। कोहिनूर म्यूजिक इंडिया चैनल को आप लोग सब्सक्राइब करें और शेयर करें।